क्या कहना चाहते हैं? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले तो आप लोगों का बहुत बहुत शुक्रिया जो आप यहाँ पे आए। और आज मैं 2-3 मुद्दों पे बात करना चाहता हूँ और ये जो बात है आवाम की नोटिस में लाना चाहता हूँ और जो हमारे एडमिनिस्ट्रेशन में हैं, हुकूमत में हैं, उन सब के जहन नशीन कराना चाहता हूँ ये बात। पहला जो मुद्दा है, 3 मुद्दों पे मैं बात करूँगा। पहला मुद्दा जो है वो है PMAY का, जो खुसूसी PMAY रूलर की बात करूँगा मैं। ओवरऑल जो शिकायतें हमें आई हैं, कोई MLA साहब है, पहले वो मुलाजमों को घर बुलाते हैं, उनको जलील करते हैं, उनके साथ बदसलूकी करते हैं और उनको कहते हैं कि मेरा जो वर्कर है उसको साथ लेके जाओ और मेरे ही वर्करों को आप इस PMAY में डाल दीजिए, जो कि सरासर गलत है। अभी जो हमने देखा है, जब मैं म्युनिसिपल काउंसिल बारामूला में था, काफ़ी ऐसे जो लोग हैं जो अपना घर बनाना चाहते हैं, तो जो म्यूनसिपैलिटी से भी PMAY अर्बन में जो आते थे, हम कोशिश करते थे जितने भी जेन्युइन लोग हैं उनको ये पैसे मिल जाए, जो डिज़र्व करते हैं उनको मिल जाए, नाइंसाफ़ी नहीं की जाए किसी के साथ, किसी के खड़पेंच के ही थ्रू ये पैसे नहीं जाने चाहिए। कोई माफिया बने, कोई दलाल बने इन चेकों का, कल को वो कोई पैसे ले, हम उसके खिलाफ है। और हम ऐसे अफसरों को सल्यूट करते हैं जो ईमानदारी से, दयानतदारी से अपना काम अंजाम देते हैं। और कुछ जो हुकूमत में कुछ लोग हैं, कुछ जो MLA हजरात हैं जो बदतमीजी से उनसे बात करते हैं, उनको भी चाहिए कि वो आगे अपनी ग्रीवेंस डालें चीफ मिनिस्टर साहब तक। मैं चीफ मिनिस्टर साहब से भी अपील करता हूं, आप ऐसा कोई पोर्टल बनाएं जिसपे अगर लेजिस्लेटर्स भी किसी के साथ गाली गलौज करें, उनको भी नसीहत की जाए, उनको भी समझाया जाए कि ये कोई तरीका नहीं होता है। आपको कोई हक नहीं है कि आप किसी को घर बुला के जलील करें, आप उसको सबके सामने ये बोले कि मेरे वर्करों को आप ये डालें। वर्कर किसी का भी हो, हमें जब कोई MLA बनता है उसको ये नज़र होनी चाहिए कि मेरे लिए सब एक जैसे हैं। मैं जो भी गरीब इंसान हो, जो बिलो पॉवर्टी लाइन में बेचारा हो, उसको हमारा फ़र्ज़ बनता है कि हम ये जो चेक है, ये जो पैसा है सरकार की तरफ से, बहुत ही अच्छी स्कीम है प्रधानमंत्री आवास योजना, उसके अंदर वो अपना घर बनाए। क्योंकि बहुत सारी ये जो प्रॉब्लम्स है हो रही है इस वक्त। और मैं उन लोगों से भी अपील करना चाहता हूँ, आप डरे नहीं। जिन लोगों को धमकाया जाता है, जिनको बोला जाता है आप कंप्लेन करके दिखाओ, वो दौर चला गया, वो तकबरी का दौर, वो धमकियों का दौर, जहाँ पे एक कोई लीडर किसी को डरा के धमका के अपनी बात मनवाता था। हम उन सब लोगों के साथ हैं और हम टीम भी इंशाल्लाह ताला आने वाले टाइम में बनाएंगे नौजवानों की, जो हर ब्लॉक में विजिट करेंगे और ऑफिसर से बात करेंगे कि ये जो आपने लिस्ट बनाया है कि उसमें डिजर्विंग लोग हैं, और चाहिए भी उनको डिजर्विंग लोगों को ये पैसे जो है मिल जाए, ना किसी खड़पेंच को, ना कोई धमकी चलेगी, ना कोई गुंडागर्दी चलेगी, ना हम चलने देंगे। और दूसरा जो मुद्दा है वो रिसेंटली ऑनरेबल डिप्टी CM ने एक बयान दिया था बारामूला के डाक बंगले में सैंड माफिया के रिलेटेड। मैं उनसे भी गुजारिश करता हूँ, ये जो आपने बयान दिया है तो इसकी संजीदगी में ज़रा आप जाइए कि जब हम सैंड माफिया की बात करें, अगर आप यहाँ पे देखें, किसी भी जगह देखें, बिना किसी पॉलिटिकल सपोर्ट के ये सैंड माफिया काम नहीं करते। और जो भी इसमें जो लोग हैं जो मुलव्वस है, आप एक सर्वे कीजिए, किन के रिश्तेदार, किन के दोस्त यार इस सैंड माफिया के साथ ताल्लुक रखते हैं और किसके सपोर्ट से आज चलता है। और बदकिस्मती से मुझे ये बोलना पड़ेगा, मैं थोड़ा कश्मीरी में भी बात करना चाहूँगा कि यम सन गरीब तबक लुक, यम बेरोजगार नौजवान, तुम यसान अस करो काम, तुम पन सह रोजगार हासिल करान, नाव चलावान या कन खान वल या बिचार, तुमन पजे गवर्नमेंटस लीगलाइज चीज करो। जो गरीब तबके के लोग हैं, तुम वो तुम टिपर वालन, सेक्य वालन, यमन खान वालन, यमन पुलिस तप, यमन फ्लड तप, रॉयल्टी महकम तप, सही। और हम जानते हैं हमारे यहाँ नौजवानों में बेरोजगारी है
اور ایک نوجوان جو بیچارہ غریب طبقے سے آتا ہے وہ چاہتا ہے وہ رائلٹی بھرے, وہ اچھے سے اپنا وہ رسید کاٹے, اس کے بعد اس کو کام کرنے کا موقع دیا جائے. آپ دیکھیے وہ کتنے پریشان ہیں. ہاں اگر کوئی کسی کا رشتہ دار ہو سیاست میں, وہ کوئی نام ہو, اس کا رشتہ دار اچھے سے کام کرتے ہیں. وہ مافیا وہ دریاب چھ لوٹت نمٹ, LNT چھ لگائم, JCB چھ لگائم, تمن چھ کہیں رٹان یا تمن چھ پکین سپورٹ. یمن بچار یمن نائے والن یمن غریبن یمن چھ ہر اک ڈپارٹمنٹ رٹان, ہر اک ڈپارٹمنٹ تنگ کران. تو میری اپیل ہے ایڈمنسٹریشن سے کہ اس کو سیریس نوٹ لیا جائے, اور جو غریب طبقے کے لوگ ہیں ان کو یہ چیزیں ریگولرائز کیا جائے, ان کو ہیلپ کی جائے, ان کو سمجھایا جائے, ان لوگوں کو بیچاروں کو ان کا روزگار نہ چھینا جائے, ان کو رائلٹی دی جائے. آپ دیکھیں چاہے جہاں کی بات کروں, چاہے دلنا کی بات کروں, چاہے چکلوں کی بات کروں, چاہے درنگل کی بات کروں, یہاں پہ بیچارے سالوں سے ویرون میں آپ نے دیکھا ہے کہ جو ایک طبقہ ہے خانپور میں وہ اسی پہ اپنا روزگار کماتے ہیں. ہمیں کنچ تم کڑن بچے. آپ دیکھیے ان کے ساتھ کیا ہو, ان کا مجھے بتایا ان کا چولہا کون جلائے گا. ان کے لیے ایسی کوئی یوجنا ہونی چاہیے جو اس سے وہ فائدہ اٹھائیں. آپ دیکھیں ایک کھانے سے کتنے گھر چلتے ہیں. ڈرائیور بھی ہے, ٹپر والا بھی ہے, کنڈکٹر بھی ہے, کھانے بولتے باقی ساری چیز. اور مافیا تب بند ہوگا جب آپ ان چیزوں کو ریگولرائز کریں گے, ورنہ وہ ادھر پیسے دے کے ادھر پیسے دے کے چلے گا. ہمارے نیچرل ریسورس بھی ختم ہو رہے ہیں, اور اس کے باوجود آپ دیکھیں کوئی باہر کے اسٹیٹ سے کوئی آتا ہے, اس کو بڑے بڑے ٹینڈر مل جاتے ہیں, اور ہمارے نوجوان جو ہے بے روزگار رہ جاتے ہیں. اور نمبر 3 میں میونسپل کونسل کی بات کروں گا. حالانکہ میں بڑا مطمئن بھی ہوں جو میونسپل کونسل میں جو ہمارے ایگزیکٹو افسرز ہیں یا جو ہمارے ڈپٹی کمشنر بارہمولہ ہے, بہت ہی محنت اور مشقت سے کام کرتے ہیں, بڑے ایماندار, بڑے ینگ ڈائنامک ہے. لیکن کچھ چیزیں ہیں جو میں نوٹس میں لانا چاہتا ہوں, بار بار میں نے ان سب کے نوٹس میں لایا ہے. جو میرے ٹینور میں ہم نے کچھ شاپس بنائی تھی. آپ دیکھیں جو ہمارا جو یہ جنرل بس اسٹینڈ میں 30 سال سے وہ لوگ پریشان تھے, بول رہے تھے کہ گورنمنٹ ون اس کرو تو ریہیبلیٹیٹ. تو ہم نے ایک انیشیٹو لیا میونسپل کونسل میں. آج تک ان بیچاروں کو وہ دکانیں نہیں دی گئی. بیچارے پریشان در بدر, کبھی ڈائریکشن آفس, کبھی سیکٹریٹ, کبھی. تو مجھے چاہیے کہ رسپانسبلٹی ہے ہمارے ایڈمنسٹریشن کی کہ ان کے ساتھ انصاف کیا جائے. اس کے ساتھ ہمارا ایک اور پروپوزل تھا جو آپ نے یہ آزاد گنج اسٹینڈ میں دیکھا, جو ہم نے وہ جو ٹین کے جو شیڈز تھے ان کو میں نے سائڈ میں ریکنسٹرکٹ کیا, اور ہم نے سوچا تھا میں اس اڈے کو تھوڑا سا بیوٹیفل بناؤں گا. آپ نے دیکھا وہاں پہ ایک وہ فاؤنٹین بھی بنا ہے, وہ آپ نے دیکھی وہ نالی پہ وہ سلیب بھی ڈلی ہے, تھوڑا اڈا بھی تھوڑا بڑھ جائے گا, وہاں کی بھی رونق بڑھ جائے گی. لیکن بدقسمتی کا عالم یہ ہے وہاں پہ ابھی تک وہ جو لوگ ہیں جو 3 چھڑوں میں ہوتے تھے ان کو وہ دکانیں الاٹ نہیں کی گئی. تو مجھے لگتا ہے کہ ایڈمنسٹریشن کو اس کو سیریسلی لینا چاہیے, کیونکہ یہ لوگوں کے روزگار کا مسئلہ ہے. اس پہ کوئی بھی کوتاہی اگر ہو جائے گی, اگلا جو ہمارا جو وہ ہوگا, تو ہم پھر اس سے آگے سڑکوں پہ آ جائیں گے, ہم دھرنے پہ آ جائیں گے. ہم یہ ہرگز نہیں مانیں گے کہ اگر کسی نوجوان, کسی غریب انسان کے ساتھ کوئی زیادتی ہو, چاہے کسی بھی محکمے سے ہو. تو یہ میرے 3 پوائنٹس تھے. یہ جو مائننگ کے ریلیٹڈ جو میں نے کہا کہ اس کو ریگولرائز کیا جائے, یہ جو ہمارے نوجوانوں کو پریارٹی دی جائے, جو لوکلز ہیں, جو لوکلز ہیں ان کو پریارٹی دی جائے کہ وہ جینوئن طریقے سے کام کریں. نہ کھوسن تم پولیس, نہ کھوسن تم. آپ نے دیکھا لاسٹ ٹائم بھی ریڈ میں کوئی پانی میں چلا گیا, کوئی کس میں چلا گیا. تو یہ سارے جو ایشوز تھے. اور ایک اور بار میں ان پولیٹیشنز کو یہ بتانا چاہتا ہوں جو ڈرا دھمکا کے لوگوں کو PMAY پہ افسروں کو بولتے ہیں, کوئی بھی چھوٹا ملازم ہو, کوئی بھی بڑا ملازم ہو, ہر ایک کی ڈیوٹی ہوتی ہے, ہر ایک کی عزت ہوتی ہے. اب کسی کو یہ مت سمجھے کوئی چھوٹا ملازم ہو تو ہم اس کی بےزتی کریں گے, اس کو گھر پہ بلائیں گے. اور سب سے بڑا انسان وہ ہوتا ہے جو دل بڑا رکھ کے ہر ایک انسان کو ساتھ لے کے اپنے علاقے کی, اپنی کانسٹیچوئنسی کے لیے کام کرتا ہے. اور ایک اور امپورٹنٹ چیز, پھر میں آپ کے سوالوں کا جواب دوں گا اگر کوئی سوال ہو. ایک اور بار ہم اپیل کرتے ہیں گورنمنٹ سے, حکومت سے, عمر عبداللہ صاحب سے, عزیز صاحب سے, حکومت ہند سے. آج بھی کافی جو نوجوان ہیں ان کو ابھی بھی ایشوز ہوتا ہے پاسپورٹ کے ریلیٹڈ. میرا اگر کیمپین میں دیکھا, میرے پوری بات کیمپین میں یہ کی تھی, الیکشن کیمپین میں, جو ہمارے نوجوان ہیں, کوئی کسی کا رشتہ دار اگر ملٹنسی میں ہو تو آپ اس کے بچے کو, اس کے پوتے کو جج نہیں کر سکتے اس کے پاس سے. آپ اس کا دیکھیے, اگر وہ بچہ انوالو ہوتا ہے تب جا کے, اگر آپ ان کو پاسپورٹ نہیں دیتے, چلو ہم
मान भी लेंगे ये किसी एक्टिविटी में शामिल है। लेकिन जो पढ़े लिखे नौजवान, आपको यहाँ पे मुझे अभी मैंने जो फाइल्स दिखाई है आपको, वो कुछ ऐसे मुलाजमों की थी जिनकी वेरिफिकेशन फंसी है क्योंकि उनका भाई कोई OGW था या उनका कोई रिश्तेदार OGW था, लेकिन उनके साथ नाइंसाफ़ी हो रही है। अगर आप उनको वेरिफिकेशन नहीं देते हो इस बेसिस पे उनका रिश्तेदार कोई किसी एंटी नेशनल एक्टिविटीज़ में इन्वॉल्व था, तो मेरी पुरखुलूस पुरजोर मोहतबाना गुजारिश रहेगी उमर अब्दुल्ला साहब से, क्योंकि वो चीफ मिनिस्टर हैं, वो मिलते हैं होम मिनिस्टर साहब से, प्राइम मिनिस्टर साहब से। स्टेट हुड तो आएगी आज कल परसों, ये तो देनी है। जो हमसे छीना गया है 5 अगस्त को, खुसूसन स्टेट हुड की अगर बात करें, वो तो वापस आएगी और देना है, और हुकूमत देगी। उन्होंने वादा भी किया, ऐसा नहीं है कि हम यूटी के यूटी रहेंगे, लेकिन जितना हम स्टेट हुड के लिए जद्दोजहद करेंगे, हमें चाहिए हम उसके साथ साथ अपने नौजवानों के कैरियर के लिए यही जद्दोजहद करेंगे। यही बात हम होम मिनिस्टर साहब को बोले, यही बात हम प्राइम मिनिस्टर साहब को बोले। शॉल्स देना, गिफ्ट देना अच्छी बात है, रिश्ते रखने सेंटर के साथ अच्छी बात है, तभी यहाँ पे विकास और डेवलपमेंट होगी, ये हम भी मानते। लेकिन आप लोगों ने कोई एजेंडा ये होना चाहिए जहाँ पे आप नौजवानों की रोज़गार की, नौजवानों की इज्जत की, उनकी डिग्निटी की बात करें। बहुत बहुत शुक्रिया। तौसीफ साहब, आपने PMAY की बात की, यहाँ पे काफ़ी सारे लोगों के घर जो है वो अंडर कंस्ट्रक्शन है, उनकी पेमेंट रुकी हुई है हाउसिंग एंड अर्बन बोर्ड में, वहाँ पर अकाउंट सेक्शन में उनके पैसे रुके हुए हैं काफ़ी महीनों से। क्यों नहीं बात करते आप उस पर? मैंने ऑलरेडी बात की। देखिए, मेरी आदत है नहीं कि मैं हर जगह जाके पहले फ़ोटो डालूं या बाकी चीज़ें करूं। मेरे साथ काफ़ी लोग टच में हैं और मैं सेक्रेटरीट में भी गया था। मैंने रिसेंटली काफ़ी लोगों से ये बात भी की कि आप एक छोटी सी टीम बनाएं और ये देखें कि इसमें पेमेंट रुकती क्यों है, कहाँ पे कोताही है, मुलाजमों से कोताही है या लोगों की कोताही है। जहाँ पे जिसकी कोताही है उनको एड्रेस करें, क्योंकि आपका फ़र्ज़ बनता है कि आप जिस ओहदे पे हैं तो इस चीज़ के साथ इंसाफ करें। तो मेरे पास भी काफ़ी लोग आते हैं जिनको कभी किसी को पूरी इन्फॉर्मेशन नहीं होती, किसी को कोई चीज़ पता नहीं होती, तो मेरी भी खुद पर्सनली मेरी कोशिश रहती है कि हम इनको समझाएं, उनकी मदद करें। अगर और कोई सवाल किसी को किसी भी चीज़ के रिलेटेड है। तो सब ये स्ट्रीट लाइट्स जो लगाई गई थी पिछली बार, उसका जो मेंटेनेंस है वो कौन देखता है? देखिए, जब मैं म्यूनसिपल काउंसिल में प्रेसिडेंट था, तब जो एक्सियन था PDD का, हमने उनसे बात की थी। क्या उन्होंने कहा था कि जो हमारा टाउन जो लिमिट्स है हमारे, उसमें जो पोल्स है, ट्रांसफार्मर्स है वगैरह बाकी चीज़ें, तो किसी ने मुझे कहा था आप उनको बोले कि आप रेंट नहीं देते हैं। अगर हम टाउन में कोई भी गवर्नमेंट कोई काम करता है, कोई एक्टिविटी होती है, कुछ होता है, तो हम उनसे रेंट लेंगे। तो मैंने ये सजेस्ट किया था हम इनको सेटलमेंट करेंगे, हम आपका जो पावर है वो यूज़ करेंगे स्ट्रीट लाइट्स को। लेकिन मुझे लगता है कि DC साहब ने रिसेंटली ऑर्डर भी दिया है PDD डिपार्टमेंट को कि वो जो डिस्कनेक्ट लाइट्स की है उनको रिकनेक्ट किया जाए, और लॉन्ग टाइम में म्यूनसिपैलिटी और PDD डिपार्टमेंट को बैठना चाहिए, उनको इसका लॉन्ग टर्म सोल्यूशन निकालना चाहिए। हम स्ट्रीट लाइट्स की बात करते हैं, अगर PDD काटता है तो ये बड़ा अनफॉर्चुनेट है, लेकिन मुझे लगता है कि इसके लिए सीरियसली और सिंसियरली एफर्ट रहना चाहिए दोनों डिपार्टमेंट्स का बैठ के, ताकि आने वाले टाइम में कोई परेशानी